श्री गुरुभ्यो नमः। ॐ श्री परमगुरुभ्यो नमः। ॐ श्री परमेष्टिगुरुभ्यो नमः। शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी, विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। हरिः ओम्। श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम्। श्री ललिता सहस्रनाम स्तोत्र संपुटीकरण पारायणम्। ओम अस्य श्री ललिता दिव्य सहस्रनाम स्तोत्रमाला महामंत्रस्य वशिन्यादिवाग्देवता ऋषयः अनुष्टुप् छन्दः। श्री ललिता परा भट्टारिका महात्रिपुरसुंदरी देवता। ऐं बीजं क्लीं शक्तिः सौः कीलकं गोत्रः नामधेयस्यः। शीघ्रमेव कल्याणप्राप्त्यर्थे शीघ्रमेव कल्याणयोगं सिद्ध्यर्थे श्री ललिता सहस्रनाम संपुटीकरण पारायण जपे विनियोगः। ऐं अंगुष्ठाभ्यां नमः, क्लीं तर्जनीभ्यां नमः, सौः मध्यमाभ्यां नमः, सौः अनामिकाभ्यां नमः, क्लीं कनिष्ठिकाभ्यां नमः। ऐं करतलकरपृष्ठाभ्यां नमः। ऐं हृदयाय नमः, क्लीं शिरसे स्वाहा, सौः शिखायै वषट्, सौः कवचाय हुं, क्लीं नेत्रत्रयाय वषट्। ऐं अस्त्राय फट्। ॐ भूर्भुवस्वरोम् इति दिग्बन्धः। ध्यानं सिन्धूरारुणविग्रहां त्रिनयनां माणिक्यमौलिस्फुरत् तारानायकशेखरां स्मितमुखीम् आपीनवक्षोरुहां, पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं, सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम् अम्बिकाम्। अरुणां करुणातरङ्गिताक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पबाणचापाम्, अणिमादिभिरावृतां मयूखै अहमित्येव विभावये भवानीं। ध्यायेत् पद्मासनस्थां विकसितवदनां पद्मपत्रायताक्षीं, हेमाभां पीतवस्त्रां करकलितलसद्देमपद्मां वराङ्गीं, सर्वालङ्कारयुक्तां सकलमभयदां भक्तनम्रां भवानीं, श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुतां सर्वसम्पत्प्रदात्रीं, सकुङ्कुमविलेपनामलिकचुम्बिकस्तूरिकां, समन्दहसिते क्षणां सशरचापपाशाङ्कुशाम्, अशेषजनमोहिनीमरुणमाल्यभूषोज्ज्वलां, जपाकुसुमभासुरां जपविधौ स्मरेत् अम्बिकाम्। लं पृथ्वीतत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै नमः। गन्धं कल्पयामि नमः। हम आकाशतत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै नमः। पुष्पं कल्पयामि नमः। यं
वायुतत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै नमः धूपं कल्पयामि नमः। रं वह्नितत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै नमः दीपं कल्पयामि नमः। वं अमृततत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै नमः अमृतनैवेद्यं कल्पयामि नमः। सं सर्वतत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै नमः सर्वोपचारान् कल्पयामि नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी। कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा चिदग्निकुण्डसम्भूता देवकार्यसमुद्यता। कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा उद्यद्भानुसहस्राभा चतुर्बाहुसमन्विता। कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा रागस्वरूपपाषाढ्या क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला। कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मनोरूपेक्षुकोदण्डा पञ्चतन्मात्रसायिका। कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा निजारुणप्रभापूरमज्जद्ब्रह्माण्डमण्डला। कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा चम्पकाशोकपुन्नागसौगन्धिकलसत्कचा। कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कुरुविन्दमणिश्रेणिकनत्कोटीरमण्डिता। कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अष्टमी चन्द्रविभ्राजदलिकस्थलशोभिता। कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मुखचन्द्रकलङ्काभमृगनाभिविशेषका। कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा वदनस्मरमाङ्गल्यगृहतोरणचिल्लिका। कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा वक्त्रलक्ष्मीपरीवाहचलन्मीनाभलोचना। कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा नवचम्पकपुष्पाभनासादण्डविराजिता। कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा ताराकान्तितिरस्कारिनासाभरणबासुरा। कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कदम्बमञ्जरीक्लुप्तकर्णपूरमनोहरा। कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा ताटङ्कयुगलीभूततपनोडुपमण्डला। कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा पद्मरागशिलादर्शपरिभाविकपोलभूः। कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा नवविद्रुमबिम्बश्रीन्यक्कारिरदनच्छदा। कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा
कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा शुद्धविद्याङ्कुराकारद्विजपङ्क्तिद्वयोज्ज्वला कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कर्पूरवीटिकामोदसमाकर्षद्दिगन्तरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा निजसल्लापमाधुर्यविनिर्भित्सितकच्छपि कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मन्दस्मितप्रभापूरमज्जित्कामेशमानसा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अनाकलितसादृश्यचुबुकश्रीविराजिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा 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 कनकाङ्गदकेयूरकमनीयभुजान्विता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा रत्नग्रैवेयचिन्ताकलोलमुक्ताफलान्विता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेश्वरप्रेमरत्नमणिप्रतिपणस्तनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा नाभ्यालवालरोमालिलतापलकुचद्वयी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा लक्ष्यरोमलतादारसमुन्नेयमध्यमा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा स्तनभारदलन्मध्यपट्टबन्धवलित्रया कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अरुणारुणकौसुम्भवस्त्रद्भास्वत्कटीतटी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा रत्नकिङ्किणिकारम्यरसनादामभूषिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशज्ञातसौभाग्यमार्दवोरुद्वयान्विता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा माणिक्यमकुटाकारजानुद्वयविराजिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा इन्द्रगोपपरिक्षिप्तस्मरतूणाभजङ्गिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा गूढगुल्फाकूर्मपृष्ठजैष्णुप्रपदान्विता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा नखदीदिसञ्चन्ननमज्जनतमोगुणा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा पदद्वयप्रभाजालपराकृतसरोरुहा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सिञ्जानमणिमञ्जीरमण्डितश्रीपदाम्बुजा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मराळीमन्दगमना महालावण्यशीवदिः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सर्वारुणा अनवद्याङ्गी सर्वाभरणभूषिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा
शिवकामेश्वराङ्कस्था शिवा स्वाधीनवल्लभा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सुमेरुशृङ्गमध्यस्था श्रीमन्नगरनायिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा चिन्तामणिगृहान्तस्था पञ्चब्रह्मासनस्थिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा महापद्माटवीसंस्था कदम्बवनवासिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सुधासागरमध्यस्था कामाक्षी कामदायिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा देवर्षिगणसङ्घातसूयमानात्मवैभवा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा भण्डासुरवधोद्युक्तशक्तिसेनासमन्विता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सम्पत्करी समारूढसिन्दूरव्रजसेविता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अश्वारूढाधिष्ठिताश्वकोटिकोटिभिरावृता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा चक्रराजरथारूढ सर्वायुधपरिष्कृता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा गेयचक्ररथारूढमन्त्रिणी परिसेविता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा किरिचक्ररथारूढदण्डनाथा पुरस्कृता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा ज्वालामालिनिकाक्षिप्तवह्निप्राकारमध्यगा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा बण्डसैन्यवधोद्युक्तशक्तिविक्रमहर्षिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा नित्यापराक्रमाटोपनिरीक्षणसमुत्सुका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा भण्डपुत्रवधोद्युक्तबाला विक्रमनन्दिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मन्त्रिण्यम्बा विरचितविशङ्गवदतोषिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा विशुक्रप्राणहरणा वाराही वीर्यनन्दिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेश्वरमुखालोककल्पितश्रीगणेश्वरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा महागणेशनिर्भिन्नविघ्नयन्त्रप्रहर्षिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा भण्डासुरेन्द्रनिर्मुक्तशस्त्रप्रत्यस्त्रवर्षिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कराङ्गुलिनखोत्पन्ननारायणदशाकृतिः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा महापाशुपतास्त्राग्निनिर्दग्धासुरसैनिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा
कामेश्वरास्त्रनिर्दग्धा सबण्डासुरशून्यका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा ब्रह्मोपेन्द्रमहेन्द्रादिदेवसंस्तुतवैभवा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा हरनेत्राग्निसन्दग्धकामसञ्जीवनौषधिः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा श्रीमद्वाग्भवकूटैकस्वरूपमुखपङ्कजा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कण्ठाधःकटिपर्यन्तमध्यकूटस्वरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा शक्तिकूटैकतापन्नकट्यधोभागधारिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मूलमन्त्रात्मिका मूलकूटत्रयकळेबरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कुलामृतैकरसिका कुलसङ्केतपालिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कुलाङ्गना कुलान्तस्था कौलिनी कुलयोगिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अकुला समयान्तस्था समयाचारतत्परा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मूलाधारैकनिलया ब्रह्मग्रन्थिविभेदिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मणिपूरान्तरुदिता विष्णुग्रन्थिविभेदिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा आज्ञाचक्रान्तरालस्था रुद्रग्रन्थिविभेदिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सहस्राम्बुजारूढा सुधासाराभिवर्षिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा तटिल्लता समरुचि षट्चक्रोपरि संस्थिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा महाशक्तिः कुण्डलिनी बिसतन्तुतनीयसी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा भवानी भावनागम्या भवारण्यकुठारिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा भद्रप्रिया भद्रमूर्ति भक्तसौभाग्यदायिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा भक्तप्रिया भक्तिगम्या भक्तिवश्या भयापहा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा शाम्भवी शारदाराध्या शर्वाणी शर्मदायिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा शाङ्करी श्रीकरी साध्वी शरच्चन्द्रनिभानना कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा शातोदरी शान्तिमती निराधारा निरञ्जना
कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा निर्गुणा निष्कला शान्ता निष्कामा निरुपप्लवा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपञ्चा निराश्रया कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवध्या निरन्तरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा निष्कारणा निष्कलङ्का निरुपाधि निरीश्वरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा निरागारागमदनी निर्मदा मदनाशिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा निश्चिन्ता निरहङ्कारा निर्मोहा मोहनाशिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा निर्ममा ममता हन्त्री निष्पापा पापनाशिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनाशिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा निस्संशया संशयग्नि निर्भवा भवनाशिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदनाशिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा निर्नाशा मृत्युमदनी निष्क्रिया निष्परिग्रहा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा निस्तुला नीलचिकुरा निरपाया निरत्यया कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा दुष्टदूरा दुराचारशमनी दोषवर्जिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानाधिकवर्जिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्गतिप्रदा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा मनोन्मनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा माहेश्वरी महादेवी महालक्ष्मी मृडप्रिया कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा महारूपा महापूज्या महापातकनाशिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा
कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा महामाया महासत्त्वा महाशक्तिः महारतिः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा महाबुद्धिः महासिद्धिः महायोगीश्वरेश्वरी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा महातन्त्रा महामन्त्रा महायन्त्रा महासना कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा महायागक्रमाराध्या महाभैरवपूजिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा महेश्वर महाकल्प महाताण्डवसाक्षिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा महाकामेशमहिषी महात्रिपुरसुन्दरी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा चतुष्षष्ट्युपचाराढ्या चतुष्षष्टिकलामयी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा महाचतुष्षष्टिकोटियोगिनी गणसेविता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा मनुविद्या चन्द्रविद्या चन्द्रमण्डलमध्यगा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा चारुरूपा चारुहासा चारुचन्द्रकलाधरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा चराचरजगन्नाथ चक्रराजनिकेतना कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा पार्वती पद्मनयना पद्मरागसमप्रभा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा पञ्चप्रेतासनासीना पञ्चब्रह्मस्वरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा चिन्मयी परमानन्द विज्ञानघनरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा ध्यानध्यातृध्येयरूपा धर्माधर्मविवर्जिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा विश्वरूपा जागरिणी स्वपन्ती तैजसात्मिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा सुप्ता प्राज्ञात्मिका तुर्या सर्वावस्था विवर्जिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा सृष्टिकर्त्री ब्रह्मरूपा गोप्त्री गोविन्दरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा संहारिणी रुद्ररूपा तिरोधानकरीश्वरी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा सदाशिवा अनुग्रहदा पञ्चकृत्यपरायणा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा भानुमण्डलमध्यस्था भैरवी भगमालिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा
पद्मासना भगवती पद्मनाभसहोदरी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा उन्मेषनिमिषोत्पन्नविपन्नभुवनावलिः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सहस्रशीर्षवदना सहस्राक्षी सहस्रपाद कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा आब्रह्मकीटजननी वर्णाश्रमविधायिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा निजज्ञारूपनिगमा पुण्या पुण्यफलप्रदा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा श्रुतिसीमन्तसूरीकृतपादाब्जधूलिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सकलागमसन्दोहशुक्तिसम्पुटमौक्तिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा पुरुषार्थप्रदा पूर्णा भोगिनी भुवनेश्वरी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अंबिका अनादिनिधना हरिब्रह्मेन्द्रसेविता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा नारायणी नादरूपा नामरूपविवर्जिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा ह्रीङ्कारी ह्रीमती हृद्य हेयोपादेयवर्जिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा राजराजार्चिता राज्ञी रम्या राजीवलोचना कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा रञ्जनी रमणी रस्य रणत्किङ्किणीमेखला कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कुमाराकेन्दुवदना रतिरूपा रतिप्रिया कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा रक्षाकरी राक्षसग्नि रामा रमणलम्पटा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा काम्या कामकलारूपा कदम्बकुसुमप्रिया कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कल्याणी जगती कंदा करुणारससागरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कलावती कलालापा कान्ता कादम्बरी प्रिया कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा वरदा वामनयना वारुणी मदविह्वला कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा विश्वाधिका वेदवेद्या विन्ध्याचलनिवासिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा विधात्री वेदजननी विष्णुमाया विलासिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा क्षेत्रस्वरूपा क्षेत्रेशी क्षेत्रक्षेत्रज्ञपालिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा क्षयवृद्धिविनिर्मुक्ता क्षेत्रपालसमर्चिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा विजया विमला वन्द्या वन्दारुजनवत्सला कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा
वाग्वादिनी वामकेशी वह्निमण्डलवासिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा भक्तिमत्कल्पलतिका पशुपाशविमोचनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा संहृता शेषपाषण्ड सदाचारप्रवर्तिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा तापत्रयाग्निसन्तप्तसमाह्लादनचन्द्रिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा तरुणी तापसाराध्य तनुमध्य तमोपहा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा चिति तत्पदलक्ष्यार्थ चिदेकरसरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा स्वात्मानन्दलवीभूत ब्रह्मध्यानन्दसन्ततिः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा परा प्रत्यक्षितिरूप पश्यन्ति परदेवता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मध्यमा वैखरीरूप भक्तमानसहंसिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेश्वर प्राणनाडी कृतज्ञा कामपूजिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा शृङ्गाररससम्पूर्णा जया जालन्धरस्थिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा ओढ्यानपीठनिलया बिन्दुमण्डलवासिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा रहो यागक्रमाराध्या रहस्तर्पणतर्पिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सद्यप्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षिवर्जिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा षडङ्गदेवतायुक्ता षड्गुण्यपरिपूरिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा नित्यक्लिन्ना निरुपमा निर्वाणसुखदायिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा नित्या षोडशिकारूपा श्रीकण्ठार्थशरीरिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मूलप्रकृति अव्यक्ता व्यक्ता व्यक्तस्वरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा व्यापिनी विविधाकारा विद्या विद्यास्वरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा महाकामेशनयनी कुमुदाह्लादकौमुदी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा भक्तहार्दतमोभेदभानुमद्भानुसन्ततिः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा शिवदूती शिवाराध्या शिवमूर्ति शिवङ्करी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टा शिष्टपूजिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अप्रमेया स्वप्रकाश मनोवाचामगोचरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा
चिच्चक्तिश्चेतनारूपा जडशक्तिः जडात्मिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा गायत्री व्याहृतिः सन्ध्या द्विजवृन्दनिषेविता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा तत्त्वासना तत्त्वमयी पञ्चकोशान्तरस्थिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा निस्सीममहिमा नित्ययौवना मदशालिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मदघूर्णितरक्ताक्षी मदपाटलगन्धभूः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा चन्दनद्रवदिग्धाङ्गी चाम्पेयकुसुमप्रिया कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कुशला कोमलाकारा कुरुकुल्ला कुलेश्वरी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कुलकुण्डालया कौलमार्गतत्परसेविता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कुमारगणनाथाम्बा तुष्टिः पुष्टिमतिर्धृतिः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा शान्तिस्वस्तिमती कान्ति नन्दिनी विघ्ननाशिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा तेजोवती त्रिनयना लोलाक्षी कामरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मालिनी हंसिनी माता मलयाचलवासिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सुमुखी नलिनी शुभ्रू शोभना सुरनायिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कालकण्ठी कान्तिमती क्षोभिणी सूक्ष्मरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा वज्रैश्वरी वामदेवी वयोवस्था विवर्जिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता यशस्विनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा विशुद्धिचक्रनिलया आरक्तवर्णा त्रिलोचनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा खट्वाङ्गादिप्रहरणा वदनैकसमन्विता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा पायसानप्रिया त्वक्स्था पशुलोकभयङ्करी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अमृतादिमहाशक्तिसंवृता डाकिनेश्वरी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अनाहताब्जनिलया श्यामाभा वदनद्वया कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा दंष्ट्रोज्ज्वला अक्षमालादिधरा रुधिरसंस्थिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कालरात्र्यादिशक्तौ गौवृता स्निग्धौदनप्रिया कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा महावीरेन्द्रवरदा राकिन्यम्बा स्वरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मणिपूराब्जनिलया वदनत्रयसंयुता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा
कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा वज्रादिकायुधोपेता डामिर्यादिभिरावृता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा रक्तवर्णा मांसनिष्ठा गुडान्नप्रीतमानसा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा समस्तभक्तसुखदा लाकिन्यम्बास्वरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा स्वादिष्टानां भुजगता चतुर्वक्त्रमनोहरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा शूलाद्यायुधसम्पन्ना पीतवर्णा अतिगर्विता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मेधोनिष्ठा मधुप्रीता वन्दिन्यादिसमन्विता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा दध्यन्नासक्तहृदया काकिनीरूपधारिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मूलाधाराम्बुजारूढा पञ्चवक्त्रा अस्थिसंस्थिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अङ्कुशादिप्रहरणा वरदादिनिषेविता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मुद्गौदनासक्तचित्ता साकिन्यम्बास्वरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा आज्ञाचक्राब्जनिलया शुक्लवर्णा षडानना कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मज्जासंस्था हंसवती मुख्यशक्तिसमन्विता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा हरिद्रानैकरसिका हाकिनीरूपधारिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सहस्रदलपद्मस्था सर्ववर्णोपशोभिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सर्वायुधधरा शुक्लसंस्थिता सर्वतोमुखी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सर्वोदना प्रीतचित्ता याकिन्यम्बा स्वरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा स्वाहा स्वधा अमतिः मेधा श्रुतिस्मृतिरनुत्तमा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा पुण्यकीर्तिः पुण्यलभ्या पुण्यश्रवणकीर्तना कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा पुलोमजार्चिता बन्धमोचनी बन्धुरालका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा विमर्शरूपिणी विद्या वियदादिजगत्प्रसूः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सर्वव्याधिप्रशमनी सर्वमृत्युनिवारिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अग्रगण्य अचिन्त्यरूपा कलिकल्मषनाशिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कात्यायनी कालहन्त्री कमलाक्षनिसेविता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा ताम्बूलपूरितमुखी दाडिमी कुसुमप्रभा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा
कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मृगाक्षी मोहिनी मुख्या मृडानी मित्ररूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा नित्यतृप्ता भक्तिनिधे नियन्त्री निखिलेश्वरी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मैत्र्यादिवासनालभ्य महाप्रलयसाक्षिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा पराशक्तिः परानिष्ठा प्रज्ञानघनरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा माध्वीपानालसां मत्ता मातृकावर्णरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा महाकैलासनिलया मृणालमृददोर्लता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा महनीया दयामूर्ति महासाम्राज्यशालिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेविता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा श्रीषोडशाक्षरी विद्या त्रिकूटा कामकोटिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कटाक्षकिङ्करीभूतकमलाकोटिसेविता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा शिरस्थिता चन्द्रनिभा फालस्तेन्द्रधनुप्रभा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा हृदयस्था रविप्रख्या त्रिकोणान्तरदीपिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा दाक्षायणी दैत्यहन्त्री दक्षयज्ञविनाशिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा दरान्दोलितदीर्घाक्षी दरहासोज्ज्वलन्मुखी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा गुरुमूर्तिः गुणनिधि गोमाता गुहजन्मभूः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा देवेशी दण्डनीतिस्था दहराकाशरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा प्रतिपन्मुख्यराकान्ततिथिमण्डलपूजिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कलात्मिका कलानाथा काव्यालापविनोदिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सचामररमावाणी सव्यदक्षिणसेविता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा आदिशक्तिः अमेयात्मा परमा पावनाकृतिः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अनेककोटिब्रह्माण्डजननी दिव्यविग्रहा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा क्लीङ्कारी केवला गुह्या कैवल्यपददायिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा त्रिपुरा त्रिजगद्वन्द्या त्रिमूर्तिः त्रिदशेश्वरी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा त्र्यक्षरी दिव्यगन्धाढ्या सिन्दूरतिलकाञ्चिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा उमा शैलेन्द्रतनया गौरी गन्धर्वसेविता
कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा विश्वगर्भा स्वर्णगर्भा अवरदा वागीधीश्वरी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा ध्यानगम्य अपरिच्छेद्य ज्ञानदा ज्ञानविग्रह कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सर्ववेदान्तसंवेद्य सत्यानन्दस्वरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा लोपामुद्रार्चिता लीलाक्लुप्तब्रह्माण्डमण्डला कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अदृश्या दृश्यरहिता विज्ञात्री वेद्यवर्जिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा योगिनी योगदा योग्य योगानन्दा युगन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा इच्छाशक्तिः ज्ञानशक्ति क्रियाशक्तिस्वरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सर्वाधारा सुप्रतिष्ठा सदसद्रूपधारिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अष्टमूर्ति अजाजेत्री लोकयात्राविधायिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा एकाकिनी भूमरूपा निर्द्वैताद्वैतवर्जिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अन्नदा वसुधा वृद्धा ब्रह्मात्मैक्यस्वरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा बृहती ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मानन्दा बलिप्रिया कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा भाषारूपा बृहत्सेना भावा भावविवर्जिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सुखाराध्या शुभकरी शोभना सुलभागतिः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा राजराजेश्वरी राज्यदायिनी राज्यवल्लभा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा राजत्कृपा राजपीठनिवेशितनिजाश्रितः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा राज्यलक्ष्मी कोशनाथा चतुरङ्गबलेश्वरी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा साम्राज्यदायिनी सत्यसन्धा साकरमेखला कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा दीक्षिता दैत्यशमनी सर्वलोकवशङ्करी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सर्वार्थदात्री सावित्री सच्चिदानन्दरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा देशकालपरिच्छिन्न सर्वगा सर्वमोहिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सरस्वती शास्त्रमयी गुहाम्बा गुह्यरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सर्वोपाधिविनिर्मुक्ता सदाशिवपतिव्रता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा
संप्रदायेश्वरी साध्वी गुरुमण्डलरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कुलोत्तीर्णा भगाराध्या माया मधुमतीमही कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा गणाम्बा गुह्यकाराध्या कोमलाङ्गी गुरुप्रिया कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा स्वतन्त्रा सर्वतन्त्रेशी दक्षिणामूर्तिरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सनकादिसमाराध्य शिवज्ञानप्रदायिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा चित्कला आनन्दकलिका प्रेमरूपा प्रियङ्करी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा नामपारायणप्रीता नन्दिविद्यानटेश्वरी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मिथ्या जगदधिष्ठान मुक्तिदा मुक्तिरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा लास्यप्रिया लयकरी लज्जारम्भादिवन्दिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा भवदावसुधावृष्टिः पापारण्यदवानला कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा दौर्भाग्यतूलवातूला जराध्वान्तरविप्रभा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा भाग्याब्धिचन्द्रिका भक्तचित्तकेकिगणागणा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा रोगपर्वतदम्भोळि मृत्युदारुकुटारिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा महेश्वरी महाकाली महाग्रासा महाशना कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अपर्णा चण्डिका चण्डमुण्डासुरनिषूदिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा क्षराक्षरात्मिका सर्वलोकेशी विश्वधारिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा त्रिवर्गदात्री सुभगा त्र्यम्बिका त्रिगुणात्मिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा स्वर्गापवर्गदा शुद्धा जपा पुष्पनिभाकृतिः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा ओजोवती द्युतिधरा यज्ञरूपा प्रियव्रता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा दुराराध्या दुरादर्शा पाटली कुसुमप्रिया कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा महती मेरुनिलया मन्दारकुसुमप्रिया कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा वीराराध्या विराड्रूपा विरजा विश्वतोमुखी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा प्रत्यग्रूपा पराकाशा प्राणदा प्राणरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मार्ताण्डभैरवाराध्या मन्त्रिणी न्यस्तराज्यदोः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा त्रिपुरेशी जयत्सेना निस्त्रैगुण्या परापरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा
सत्यज्ञानानन्दरूपा सामरस्यपरायणा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कपर्दिनी कलामाला कामरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कलानिधिः काव्यकला रसज्ञा रससेवधिः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा पुष्टा पुरातना पूज्या पुष्करा पुष्करेक्षणा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा परञ्ज्योतिः परन्धाम परमाणुः परात्परा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा पाशहस्ता पाशहन्त्री परमन्त्रविभेदिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मूर्ता अमूर्ता अनित्यतृप्ता मुनिमानसहंसिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सत्यव्रता सत्यरूपा सर्वान्तर्यामिनी सती कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा ब्रह्माणी ब्रह्मजननी बहुरूपा बुधार्चिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा प्रसवित्री प्रचण्डा आज्ञा प्रतिष्ठा प्रकटाकृतिः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा प्राणेश्वरी प्राणदात्री पञ्चाशत्पीठरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा विशृङ्खला विविक्तस्था वीरमाता व्यत्प्रसूः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मुकुन्दा मुक्तिनिलया मूलविग्रहरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा भावज्ञा भवरोगग्नि भवचक्रप्रवर्तिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा छन्दसारा शास्त्रसारा मन्त्रसारा तलोदरी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा उदारकीर्ति रुद्धामवैभवा वर्णरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा जन्ममृत्युजरातप्तजनविश्रान्तिदायिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सर्वोपनिषदुद्गुष्टा शान्त्यातीतकलात्मिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा गम्भीरा गगनान्तस्था गर्विता गानलोलुपा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कल्पनारहिता काष्ठा अकान्ता कान्तार्थविग्रहा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कार्यकारणनिर्मुक्ता कामकेलीतरङ्गिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कनत्कनकताटङ्का लीलाविग्रहधारिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अजाक्षयविनिर्मुक्ता मुग्धा क्षिप्रप्रसादिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अन्तर्मुखसमाराध्या बहिर्मुखसुदुर्लभा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा त्रयी त्रिवर्गनिलया
त्रिस्था त्रिपुरमालिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा निरामया निरालम्बा स्वात्मा रामा सुधाकृतिः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा संसारपङ्कनिर्मग्नसमुद्धरणपण्डिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा यज्ञप्रिया यज्ञकर्त्री यजमानस्वरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा धर्माधारा धनाध्यक्षा धनधान्यविवर्धिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा विश्वग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णुरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अयोनिर्योनिनिलया कूटस्था कुलरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा वीरगोष्ठिप्रिया वीरा नैष्कर्म्या नादरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा विज्ञानकलना कल्या विदग्धा बैन्दवासना कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा तत्त्वाधिका तत्त्वमयी तत्त्वमर्थस्वरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सामगानप्रिया सौम्या सदाशिवकुटुम्बिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सव्यापसव्यमार्गस्था सर्वापद्विनिवारिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा स्वस्था स्वभावमधुरा धीरा धीरसमर्चिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा चैतन्यार्घ्यसमाराध्या चैतन्यकुसुमप्रिया कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सदोदिता सदा तुष्टा तरुणादित्यपाटला कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा दक्षिणा दक्षिणाराध्या दरस्मेरमुखाम्बुजा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कौलिनी केवला अनर्घ्यकैवल्यपददायिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा स्तोत्रप्रिया स्तुतिमती श्रुतिसंस्तुतवैभवा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मनस्विनी मानवती महेशी मङ्गलाकृतिः कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा प्रगल्भा परमोदारा परामोदा मनोमयी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा व्योमकेशी विमानस्था वज्रिणी वामकेश्वरी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा पञ्चयज्ञप्रिया पञ्चप्रेतमञ्चादिशायिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा
कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा पञ्चमी पञ्चभूतेशी पञ्चसङ्ख्योपचारिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा शाश्वती शाश्वतैश्वर्या शर्मदा शम्भुमोहिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा धरा धरसुता धन्या धर्मिणी धर्मवर्धिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा लोकातीता गुणातीता सर्वातीता शमात्मिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा बन्धूककुसुमप्रख्या बाला लीला विनोदिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सुमङ्गली सुखकरी सुवेशाढ्या सुवासिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा सुवासिन्यर्चनप्रीता आशोभना शुद्धमानसा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा बिन्दुतर्पणसन्तुष्टा पूर्वजा त्रिपुराम्बिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा दशमुद्रा समाराध्या त्रिपुरा श्रीवशङ्करी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा ज्ञानमुद्रा ज्ञानगम्या ज्ञानज्ञेयस्वरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा योनिमुद्रा त्रिखण्डेशी त्रिगुणाम्बा त्रिकोणगा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अनघा अद्भुतचारित्रा वाञ्छितार्थप्रदायिनी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अभ्यासातिशयज्ञाता षडद्वातीतरूपिणी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अव्याजकरुणामूर्ति अज्ञानध्वान्तदीपिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा आबालगोपविदिता सर्वानुल्लङ्घ्य शासना कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा श्रीचक्रराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा श्रीशिवा शिवशक्त्यैकरूपिणी ललिताम्बिका कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा एवं श्रीललितादेव्या नाम्नां साहस्रकं जगुः इति श्रीब्रह्माण्डपुराणे उत्तरखण्डे श्रीहयग्रीवागस्त्य संवादे श्रीललितारहस्यनाम साहस्रस्तोत्रकथनं नाम द्वितीयोऽध्यायः सम्पुटीकरणः समाप्तः। सर्वं श्रीललितापरदेवताचरणारविन्दार्पणमस्तु। फलश्रुतिः इत्येतन्नाम साहस्रं कथितं ते घटोद्भवा रहस्यानां रहस्यं च ललिताप्रीतिदायकं सर्वापमृत्युशमनं कालमृत्युनिवारणं सर्वज्वरार्तिशमनं दीर्घायुष्यप्रदायकम् अनेन सदृशं स्तोत्रं न भूतं न भविष्यति सर्वरोगप्रशमनं सर्वसम्पत्प्रवर्धनं पुत्रप्रथमपुत्राणां पुरुषार्थप्रदायकम् इदं विशेषाश्री देव्या स्तोत्रं प्रीतिविधायकं जपे नित्यं प्रयत्नेन ललितोपास्ति तत्परः प्रातः स्नात्वा विधानेन
सन्ध्याकर्म समाप्य च रहस्यनामसाहस्रं तस्मात् सङ्गोपयेदिदं स्वातन्त्र्येण मया नोक्तं तवापि कलशीसुत ललिताप्रेरणेनैव अयोक्तं स्तोत्रमुत्तमं कीर्तनीयमिदं भक्त्वा कुम्भयोने निरन्तरं तेन तुष्टा महादेवी तवाभीष्टं प्रदास्यति। सूत उवाच इत्युक्ता श्रीहयग्रीवः ध्यात्वा श्रीललिताम्बिकाम् आनन्दमग्नहृदय सद्यः पुलकितोऽभवत् इति श्रीब्रह्माण्डपुराणे उत्तरखण्डे श्रीहयग्रीवागस्त्यसंवादे श्रीललितारहस्यनाम साहस्रफलनिरूपणं नामाध्यायः। श्रीललितारहस्यनाम सहस्रस्तोत्ररत्नं समाप्तम्। देवी दशनामस्तोत्रम्। गंगा भवानी गायत्री काली लक्ष्मी सरस्वती राजराजेश्वरी बाला श्यामला ललिता दशा। गंगा भवानी गायत्री काली लक्ष्मी सरस्वती राजराजेश्वरी बाला श्यामला ललिता दशा। गंगा भवानी गायत्री काली लक्ष्मी सरस्वती राजराजेश्वरी बाला श्यामला ललिता दशा। ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं परमेश्वरी यत्पूजितं मया देवी परिपूर्णं तदस्तु ते। अनया मया कृत एतत् श्रीललिता त्रिपुरसुन्दरी परदेवता सहस्रनामस्तोत्र सम्पुटीकरणपारायणफलेन श्रीललिता महात्रिपुरसुन्दरी परदेवता सम्पूर्ण अनुग्रहप्राप्त्यर्थं श्रीललिता परमेश्वरी परदेवता सम्पूर्ण अनुग्रहसिद्ध्यर्थं श्रीललिता त्रिपुरसुन्दरी परदेवता चरणारविन्दार्पणमस्तु। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। हरिः ओम्।